जय सरना। तो एन कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दोन कि इन्ना एन चेटो कैरो चाला नू रामजीत उराँव और एन बरचकादम। इन्ना इसन बहुत उल्लन ती, बहुत पहलेन ती मेख़ा लिया, लेकिन इजिंदु कट्टा लेकिन बहुत ही बिजी मंदन कादस, पोल्ला लेकिन बरआ, तो ईर गही हूँ थोड़ा सा नाराजगी गही रहचा कि दादस इजिंदु बरदस, लेकिन एम्है चाला मल बरदस, एन्ने टाइप गही ईर गही दिमाग नू रहचा, लेकिन इन्ना मौका ख़क्खरा और इन्ना एन बरचकन, तो अक्कुन 1-1.5 घंटा के एम रओन और ई चालन ती काफी आलर गही सुधार और काफी आलर बढ़िया से इसन बरनर और सुख शांति मना लगी रई। तो इस्ता जो अगुवाई ननी आ धरम दयन एन मेना बेद्दोन कि नीन एकासे अगुवाई नंदी और एकासे एकासे आलर गही सुख शांति ख़क्खरा ली, नीन निंग्है नामे और निंग्है परिचय तेंगय, अदिगे बाद नू नीन इस्ता चाला गही बारे नू संदेश चिअय। एंग्है नामे सोमारी नामे हिके, एंग्है नामे सोमारी, एंग्है आलस के सोमे नामे हिके। तो चाला ही ना, एमन का चाला टोंका मरगा चालियाई, मगर एम का चाला टोंका इरकम, और इन्ना बहुत एमा गे आयो सिरबा चिच्चा, और एकदम खुश नू रई, ओन्टा पूँप ओनका ले पूँप बरची अदम एम्है चाला आयो, ओना छा तीखिल बरई, ओना छा धुवन बरई, और तीन टी पम्मे बरची अदम, इन्दा कोड़े एम्है चाला कैरो धरती चाला आयो पवित्र रई, और इन्दा कोड़े चाला आयो साफ रई, अन्ने लेखम होरमी चालन साफ चाही, इन्ना कस्सा फस्सा रई तो इन्ना लटरा सटरा मा चादम एन्दरम गलती सलती मा मना चादम चाला टोंका नू। और होरमा गे एंग्है ख़द्द ख़र्रा गे सुख चाली, शांति चाली। और इन्ना होरमा एंग्है ख़द्द ख़र्रा परदिया केरई। होरमा इन्ना परदा चिच्चा एंग्है पढ़ा लिखा गे एंग्है ख़द्द ख़र्रन परदा चा। और इन्ना एंग्है चाला बरआ लगनर आर होरमा गे खुश रई, एड़पा नू, पाली नू, जिया नू, काया नू, होरमा गे खुश रई और होरमा चाला टोंका ख़द्द एंग्है ख़र्रा होरमा गे इन्ना इंजो तना केरल बिल्ली नर एड़पा पाली नू ख़ल्ल धन मनाली, पैसा कौड़ी मनाली। और होरमा इन्ना खुश हुई कना कैरो धरती चाला आयो। कभी इसन गलती मला, सलती मला, होरमा गे एकदम सुख और शांति उइया लगी। होरमा एड़पा नू एकदम नेखा एड़पा नू गलती मा बरआ लगी। और होरमा ही एड़पा नू पवित्र रई। इन्ना चाला टोंका बरआ के होरमा ही जिया नू इन्ना पूँप लेखा और इन्ना परदा लेखा अदम। मगर एम्है चाला टोंका नू नेहूँ सहेड़ा मा चानय, ना मुखियास मा चादस, ना सरपंचस मा चादस, ना नायगस मा चादस, ना पुजरस मा चादस। इन्ना गारो नीरो आलम इन्ना चार पाँच झन आलम इन्ना चाला टोंकन बिल्ली नंजका अदम। जलुर बिल्ली नंजके दी बीटी, जलुर बिल्ली रई, इन्ना जलुर ख़ेख़ेल मेर्ख़ा बिल्ली, चाला टोंका बिल्ली रई बीटी, आले काम बओर, मगर चाला टोंका इन्ना ख़ोयचा कुइकी रई बीटी, ख़ोयचा कुइकी रई बीटी, इन्ना पाँच पाँच उपास चिचकी रई निंग्है ख़द्द गे, 5 महीना उपास चिचकी रई, इन्ना 2-2 महीना 3-3 महीना उपास होचका दे बीटी, तो जलुर निम्हा गे सिरबाद चिचकी रई, और दोवा हूँ चिचकी रई, निंग्है कपड़े नू रई बीटी चाला आयोन, जलुर रअदय बाबा कपड़े नू रअदी नीन, और कपड़े ती बीटी, हुरमी ख़ेड्ड गूटी बीटी, ख़ेड्ड ती बीटी कपड़े नू लिखचकी रई, छपचकी रई, तो जलुर एंग्है इन्ना तिकरंजन बाबस बरचकादस, हुरमी गे दोवा चिओस, और हुरमी गे शक्ति चिओस, इन्ना चाला टोंका एकासे खतराली, और मा खतराली ती हुरमी गे एंग्है ख़द्दस पूर्ति ननोस। इन्ना तिकरंजन बाबस ही, एखन एंग्है बेटस ही, एखन इन्ना दोवा रई। एकदम एंगा गे दोवा चिकी इन्ना गे चाला टोंका ही, एकदम स्टेक एंगा राखी चाला टोंकन हरियर कमता नीन। एकदम एम सहेड़ा चिओम निंगा गे, और निंगा गे साथ हूँ चिओम, और एंगा हुरमी गे चिओम। इन्ना एंग्है ख़द्द ख़र्रा, होरमा इन्ना नौकरी और चाकरी, इन्ना होरमा एंग्है बाल बुतरू गे होरमा गे इन्ना चाला ओथरा चिच्चा, लिखचा ओथरा चिच्चा। तो लिखचकी जलुर उत लिखचकी आयो, तो एंगा गे हुरमी गे पूर्ति नना, हुरमी गे पूर्ति नना लेन, हुरमी गे पूर्ति नना, जन बीटी, हुरमी गे पूर्ति, हुरमी गे पूर्ति। अन्न गे धन गे पैसा गे कौड़ी गे बीटी, एकत्र कत्र पैसा, और हुरमी गे बीटी सुख और शांति उइकी रई। जलुर एंग्है तिकरंजन बाबुस बरचकादस, हुरमी गे एंग्है दोवा चिओस, हुरमी गे एंग्है चाला टोंका नू विश्वास चिओस। एकासे गड्डी रई, एकासे ढोढ़ा रई। जय चाला, जय धर्मेस, जय धरती आयो। निंग्है सो शक्ति और निम्है पावर लेकर जिज्जकादम एम तंधा मनवा लम लूर मल कालम आयो मगर निंग्है भरोसा। तो इसन अक्कुन फिर एन ओन्टा मयन मेना बेद्दोन कि नीन इस्ता संदेश तेंगाय मइय्याँ, नीन अपना परिचय तेंगर की। ई कैरो पद्दा नू एंग्है नामे हिके बुधनी उराँव। ई पद्दा नू एका बाकी चाला गही नामे मा रहचा, आ बाकी एंगन चाला आयो नतगर की ओथरा उपास चिच्चा, 5 महीना गही एंगन उपास चिचकी रई। चाला आयो एंगन कैरो धरती ता चाला आयो, चाला गही ओहमन बल्ला लगियय, चाला गही महिमन बल्ला लगियय। आ बाकी एंगन एड़पन ती बेद्दा की एंगन धरती फैर के एंगा गे कैरो धरती नू चाला आयो एंगा साथ और रायरा चिच्चा, बीटी इन्ना बल्ला लगनय, चाला आयोन मोधरा केरय, एंग्है कुँड़ुख़ाय, एंग्है कुँड़ुख़ भइयोर बल्ला लगनय एंगन, बेटी नीन इन्ना जलूर याद नन्ताय, कोंड़ा कोंड़ा, राजी राजी बेद्दा लगेन बेटी, इन्ना एन चाला अयोन याद नना गे, सेवा नना गे, बअर की एंगन अयो बिड्र की रहचन, आ बाकी एंगन डिसना ती उठाबाचा, और बाचा कि बेटी निंग्है आलस इन्ना किझरा ओन्दस, निंग्है आलस अहड़ा इंजो मोख़दस, बरदस, भितरे कोरदस, अमके कोरआ चिआ, बाचा एंगन बिड्र की रहचन, अयो नीन एन्दरा हिकदी नीन, बाचन एन, तो बेटी एन हिकेन, अयो हिकेन बाचा, ख़ने एन बाचन, अयो हिकदी तो नीन एंगन स्थान तेंगय, स्थान तेंगय, एन अंधा मनवा हिकेन, एन एन्दरन हूँ बल्लेन एन, मा किली इन्ना नीन अयो एंगन स्थान तेंगय, सच्चाई गही नीन कैरो धरती ता चाला अयो हिकदी, तो नीन एंगन स्थान तेंगय, बाचन, बेटी, चोअय नीन निंगन एन स्थान तेंगा लगेन, बाचा और एंगन होच्चा, और बेटी नीन इसन अम्मे तुन्दुके, एड़पा नू इसन तुन्दुके, और बहरी एकसन तुन्दोन, बहरी हूँ तेंगय अयो बाचन, तो बहरी हूँ होच्चा, और बेटी नीन इसन अम्म तुन्दुके बाचा, और अन्ने लेखम एन नंजान और बाचा एंगन कि निंगन फलना उल्ले ती लेके निंगा गे उपास होअना रई बेटी बाचा, तो एन बाचन अयो एन एकासे उपास होओन, एन एन्दरन हूँ बल्लेन एन एकासे होओन बाचन, ख़ने बाचा बेटी नीन जलूर होओय, और नीन हुरमी नखोय बेटी बाचा, ख़ने एन बाचन, अयो एंगा गे ने हूँ साथ मा चिअनय, तो एन एकासे होओन एन झंडा, एन झंडा होओन, होले एन पोल्लोन संभरआ, एन गुरु धरओन, का मा धरओन अयो बाचन, ख़ने एंगन बाचा बेटी नीन अम्बय धरअय गुरु, एन खड़ा रएन, एन खड़ा रएन बेटी निंगा चाला ती एन ताकत चिआ लगेन, एन पावर चिआ लगेन, गुरु गुरुआइन धरओय बेटी, तो मा ठीक मनो, नीन अपने गुरुआइन हिकदी, नीन अपने झंडा चिअय बाचा। होले एन एक सप्ताह गही बात नू एन झंडा चिच्चन, और झंडा चिच्चन, और अदी गही दूसरा उल्ला तेकेम बाचा बेटी नीन अक्कु एरय नीन, एरय बेटी, और उपास हुरन चिच्चा 5 महीना गही, और उकर बाद नू 5 महीना गही उपास मुंजरा केरा, तो चिच्चा एंगा गे और सिरा सित्ता ता अयो ओन महीना गही, 6 महीना एन उपास ननर की इन्ना चाला अयो गही महिमन और इन्ना हुरमी चीजन एन सरा चीजन अख़आ गे लगी रई, इन्ना सुख और शांति, इन्ना ख़द्दे नू ख़र्रा नू, इन्ना यान नू धन नू, पैसा कौड़ी नू, हुरमी कुछ गे इन्ना पूर्ति नना गे लगी रई। धीरे धीरे चाला अयो इन्ना धर्मेस गही इन्ना आशिक और दोवन बल्ला गे लक्कर रहचकम, मकिल इन्ना चाला अयो धरती फैर के इन्ना हुरमी इन्ना एंग्है ख़ेक्खा नू पूर्ति नंजा चिच्चा और इन्ना एंग्है ख़द्दे ख़र्रा गे इन्ना धर्म सेवा नना गे, चाला सेवा नना गे, इन्ना एन बल्ला गे लक्की रहचन, ओन टिप्पा अम्मे मा चिआ लगियन, एकसन हूँ पूजा मा नंजकी रहचन, सरना मा किरकी रहचन, दिबी मा किरकी रहचन, मकिल इन्ना चाला अयो गही आशीर्वाद नू अक्कुन एन दुनिया दुनिया नू इन्ना का लगेन, और दुनिया दुनिया कुद्दा लगेन, और दुनिया दुनिया सुख चिआ लगेन, और शांति चिआ लगेन। अन्ने लेखम इन्ना ई चाला अयो जलूर होरमाय गे लेके सुख और शांति लेके आशीर्वाद इन्ना जलूर चिआ गे लक्की रई। इन्ना जय चाला, जय धर्मेस। तो ई लेखा ई चालन ता जो कैरो चालन ता संदेश हिको अक्कुन ईर भजन ननोर तो भजन पाड़ोर तो अदिन एदोन एन तके। जय सरना। यो रे एंग्है धर्मे बंगा अयो, नींदी आला मेदेर नचियोन निंगा गे।